साईं दाद मीरपुर बोड़े जे वेझो जेको आहे यूसी आहे उते काफ़ी जेका मूज़ी मर्ज़ु हेपाटाइटिस जा काफ़ी हिते मरीज़ आहिनि जेके जीअं ई असांखे हिन मिली असां पूरी टीम सां खाते सिंध तर्फ़ां हिते असां पहुची वियासीं ऐं अची करे ॻोठाणनि सां मिलियासीं ऐं हिते असां इहा हालति काफ़ी हिते मरीज़ जेके मूज़ी मर्ज़ का हेपाटाइटिस कामणी जा जेके आहिनि हिते मौजूदु सो असां टीम सां गॾिजी करे हिते अची करे स्क्रीनिंग कई इनशा जेका हिननि जी रिपोर्ट जी अची वञे त हिननि में जेको आहे हिन जो असां इलाज कराईंदासीं ऐं ॿी मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदे ॾाढी ख़ुशी महसूसु कंदुसि त हुकूमत सिंध जेका आहे खाते तर्फ़ां जेको हेपाटाइटिस कंट्रोल प्रिवेंशन प्रोग्राम आहे उनजी सैनिटल साइट जेका आहे

अस पान लाचारों उथ खूँ वेह खुम फिर अस माली पान क्यों को करें बस हुँ, हुँ। भी बस कमांदा खाद कम भी हाँ अस फिटी को खुदा वास्ते मदद कई चाहे असू खबर हलए डॉक्टर की टीम पोती खेला टोटल पोता अच्छी डोज इस्तेमाल बकयाद मरीज आने

त असांजी महिरबानी करे सहायता थिए माली मदद थिए जो असांजो جو थिए ऐं डॉक्टर जूं गोठाणनि जूं ऐं मरीज़नि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं हिननि जो इहो ई बीमारी काफ़ी अर्से खां हिन गोठ में फहिलजी वई आहे जंहिंजे करे पंजवीहनि खां वधीक फौत थी विया आहिनि खाते खां मुतालबो कयो आहे सिंध हुकूमत खां अपील कई आहे मदद कई वञे केसर टांवरी आवाज़ टी मीरपुर बोड